गोटाकर बिकुची प्राइड आ गोटाकर कोन बाटा अबे माइग्रेन माने तां घोइत तबले बिंदी कसते आमे छोट छोट कथा डाउट करिया पूरा पेपर बंद होइछो तू भाई चुप रहलु चुप के बइलु अबे कस्टमर पर डाउट कले हबो चल चुप बस आ जा हम देखु चल ए बाळ घंटा काम करनी जे देखिल काम करनी चार थियो बोले मैं फांडी रे पुराई देबी की बोला फांडी बोला तू हराम दादा साला गोइठा मारी पकड़ा रे बाल गुड़ भांग जाई अबे धरो मत धरो बाड़ा छला